अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइ वल मुरसलीन। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। लइन शकरतुम लअज़ीदन्नकुम वलइन कफरतुम इन्न अज़ाबी लशदीद। अल्लाह रब्बुल आलमीन सूरह इब्राहिम जी इन आयत में फ़रमाए जेकॾहिं मुंहिंजा बाना ऐं जेको रिया जे शुक्र अदा कंदा मुंहिंजो त आउं आंखे अञा वधारे ॾींसि, ऐं जेकॾहिं ऐं नाशुक्री कंदा त यकीनन मुंहिंजो अज़ाब पण सख़्तु आहे। क़ुरान मजीद जी इन आयत में पाण इंसान लाइ करे हिकिड़ो बहितरीन सबक़ु आहे, ऐं क़ुरान मजीद जी इन आयत में हिकिड़ी पाण लाइ करे बहितरीन नसीहत आहे। उहा नसीहत ई आहे, उहो सबक़ु ई आहे जे त पाण अल्लाह रब्बुल आलमीन जेको पाणखे नेमतूं अता कयईं, अल्लाह ईअं ॾिनल नेमत मथे पाण अल्लाह जो शुक्र अदा कयूं। जे अल्लाह जो पाण शुक्र अदा कंदासीं त अल्लाह रब्बुल आलमीन अञा पाण मथे वधारे नेमतूं नाज़िल कंदो ने वधारे नेमतें से पाणखे नवाज़ींदो। पण जेकॾहिं अल्लाह ईअं ॾिनल नेमतें मथे जे पाण अल्लाह जो शुक्र अदा कीन कंदासीं, ना शुक्रा थी करे दुनिया में हलंदा फिरंदासीं घुमंदासीं ज़िंदगी गुज़ारींदासीं त अल्लाह रब्बुल आलमीन पाण से नाराज़ थी वेंदो। ऐं जॾहिं अल्लाह रब्बुल आलमीन पाण से नाराज़ थी वेंदो त पाण मथे ॾुख छणंदा, मुसीबतूं छणनियूं, परेशानियूं छणनियूं ने आफ़तूं पाण मथे कड़को कईनियूं। त पाण अल्लाह जी ॾिनल नेमतें मथे अल्लाह जो शुक्र अदा कयूं। अॼु तारीख़ 24 8वां महीनो 2024 जी साल, शनिवार जो ॾींहुं, अल्लाह रब्बुल आलमीन पाण पछम वारे मथे, पासी वारे ॿनी वारे मथे राज़ी थियो ऐं परवरदिगार आलम पंहिंजे गुनाह ॾांहुं न ञाणे, पंहिंजे ख़ताएं पंहिंजे भुलें ॾांहुं न ञाणे। जेकॾहिं अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजे गुनाह ऐं पंहिंजे ख़ताएं ॾांहुं ञाणे में त हिकिड़ी फुड़ी पण अल्लाह रब्बुल आलमीन ज़मीन मथे न छाणे पंहिंजे इलाइक़े मथे। परवरदिगार आलम पिन जी कुशादा रहमत ऐं पिन जी वसी रहमत से अल्लाह रब्बुल आलमीन जेको आहे से पाण मथे पिन जी अज़ीम जेको नेमत हुई, जंहिं लाइ पाण तरसियासीं पे, ऐं जंहिं लाइ करे पाण 3 महीना थी विया पाण वाटूं ञारियूं पे, उहो पिन जी अज़ीम नेमत वरसात जेको आहे से अल्लाह रब्बुल आलमीन अॼु पाण गुनहगारनि मथे नाज़िल कयईं। अल्लाह रब्बुल आलमीन जा लख लख एहसान ऐं परवरदिगार आलम जा लख लख शुक्र, ऐं पाण अल्लाह जो शुक्र अदा कयूं। सांझी वटा करे राति जा हाणे 11 थियनि था, अञा वरसात चालू पई आहे। बहरहाल सांझी वटा करे सुम्हणी ताईं त पछम मथे अहिड़ी वरसात छणी आहे, अहिड़ी मौसलाधार वरसात छणी आहे, ऐं जे उबता सुबता पाणी कढी छॾियईं। लॻे अहिड़ो तो मूंखे जे पछम जो को तरा ओगने सवा बाक़ी कीन रहियो हूंदो, पछम जी को तराई ओगने सवा बाक़ी कीन रही हूंदी। ए परवरदिगार आलम, तूं हीअ अज़ीम नेमत जेको तो असां गुनहगार मथे नाज़िल कये, असां मुजरिम पापीअ मथे अल्लाह तो जेको नाज़िल कये, ऐं जंहिंजी असीं वाट ञारे वेठा हुआसीं, ए इलाहुल आलमीन हिन वरसात के नफ़े वारी बनाए। ए इलाहुल आलमीन हिन वरसात के तूं असांजे खेतरनि लाइ करे नफ़े वारी बनाए, असांजी वाड़ीअ लाइ करे, असांजी ज़मीन लाइ करे, असांजे बाग़ लाइ करे, असांजे माल लाइ करे अल्लाह, असांजे हिन सॼे इलाइक़े लाइ करे अल्लाह हिन वरसात के तूं नफ़े वारी बनाए। ऐं अल्लाह हिन वरसात जे अंदरि जेको ख़ैर वे भलाई वे, ऐं अल्लाह तूं असां मथे नाज़िल फरमा। अल्लाह हिन वरसात में जेको शर वे, बुराई वे, ऐं मुसीबत वे, परेशानी वे, उन खां तूं असां गुनहगारनि के नजात अता फरमा। ऐं इन वरसात में बिजली जी चमक पण हुई ने वॾरें जो कड़को पण हो, जेको वरसात जूं वॾियूं निशानियूं आहिनि थियूं। ऐं ई जेको बिजली जी चमक आहे, खिवण आहे, ऐं ने वॾरें जो जेको ई कड़को आहे, ई कुर आहे, ई पाण ज़मीन वारनि लाइ करे हिकिड़ी वईद आहे, पाण ज़मीन वारनि लाइ करे हिकिड़ी वॾी धमकी आहे, हैं जे
पां ई कड़को सुणी करे पां उन परवरदिगार आलम खे यादि कयूं हैं। ई कड़को ने खिवण जो ई सेलो ॾिसी करे पां उन रब्बे ज़ुल जलाल जे बारे में जरा तसवुर था कयूं, जे उन में केतिरी ताक़त है हैं, जे उन में ताक़त केतिरी आहे ज़मीन आसमान जे धणी में हैं। जंहिंजे जेको आहे से जंहिंजी जंहिं वॾरनि खे उन रब्बुल आलमीन एॾी ताक़त ॾेई छॾियईं जे इहे अहिड़ा आवाज़ कयूं था जे पाण में ताक़त ज न आहे जे पाण उन जो मुक़ाबिलो, इहा आवाज़ इन आवाज़ जो पाण मुक़ाबिलो करे सघूं ऐं सुड़ी सघूं। त ज़मीन आसमान जे धणीअ जा पाण शुक्र अदा कयूं जे पाण मथे अल्लाह रब्बुल आलमीन वरसात नाज़िल कयईं ने हाणे पाण वरसात पाण मथे अल्हम्दुलिल्लाह भरपूर वरसात थी आहे। 3 महीना जेको पाण मथे वरसात कीन थी वई, उहो 3 महीने जी वरसात पाण मथे अॼु अल्लाह रब्बुल आलमीन हिकिड़ी राति में नाज़िल करे छॾियईं, हिकिड़ी राति में ने अञा वरसात चालू पई आहे। त पाण हाणे पंहिंजो कमु घुराए जे पाण सजदे में छणी पऊं, पाण जेको नमाज़ूं नथा पढ़ूं, इहे नमाज़ूं चालू करे छॾियूं जेको पाण गुनाहनि जे कम में जेको पाण मां माड़ो लॻल आहीं, ई गुनाहनो बाज़ अची वञे अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजी क़ीमती नेमत जेको आहे से उहो पाण खे अता करे छॾे न का पाण सोस पले छॾियो जे जेको आहे से हीउ वरी ॾुकार पई वियो, हीउ वरी त्रुटी वियो। पर परवरदिगार आलम जेको ज़मीन आसमान जो धणी आहे जंहिं वटि सारे खज़ाने जूं कुंजियूं आहिनि, उनखे ख़बर हुई न इहे उन जे हथ में हुई वरसात, उन जो हुकुम थियो त इहा वरसात अॼु पाण मथे नाज़िल थी आहे। हाणे पाण खेत्र पोखियूं ने ॿियो पंहिंजो जेको बेज़बान माल आहे, जनावर जेको रहिया पंहिंजा पाण जेको रहिया, अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जे जनावर न वे ज़मीन मथे जेको बेज़बान पशु रहिया ई न वे त पाण मथे हिकिड़ी फुड़ीअ न छणे। पाण मां ढग माण्हू ग़लतियूं ई कयूं था जे ई जेको जानवर रहिया इन खे ॿौरो सताइनि था, इन खे केॾा मटण नथा ॾियनि, जानवरनि खे केॾा निकिरण नथा ॾियनि। त पाण इन लाइ करे पर रस्ता खुला छॾियूं, खूटियूं ज़मीनूं न वाड़ियूं किथे पण ऐं सीमे में ईअं जिते तिते पाण वाड़े न वेठाऊं, केॾा कथा पंहिंजो ई माल इन करे अल्लाह रब्बुल आलमीन वटि दुआ आहे त इलाहुल आलमीन पंहिंजे गुनाह खे माफ़ फरमाए। इलाहुल आलमीन अञा इन जेको इहो बारान रहमत चालू थी वई आहे, इलाहुल आलमीन इन जे अंदरि जेको नफ़ो हुए उहो पाण खे नसीब फरमाए। आमीन वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।